टीचर गर्दी नहीं चलेगी, नहीं चलेगी। इन ऑफिस मजा आया? नहीं, इनको तो बहुत आया। अब आएगा मजा। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, तव्हां ॾिसी रहिया आहियो हक़ सच न्यूज़। ॻाल्हि तव्हां सां ख़बर शामिल कंदा आहियूं कुनरी खां त जिते कुनरी 40 लख ॻोठ दानिबख्श चांडियो वासी नौजवान ज़ुल्फ़कार अली चांडियो जिगर जी बीमारी में मुब्तला। ज़ुल्फ़कार अली चांडियो जे चाचे ग़ुलाम क़ादिर चांडियो जो चवणु आहे त असीं हिकु ग़रीब घराणे सां तालुक़ रखंदड़ आहियूं। अॻु में बि 3 घर जा भाती ज़ुल्फ़कार अली जा 2 भाउर हिकु मासात उन मौज़ी मर्ज़ में फ़ौत थी चुका आहिनि। हाणे मुंहिंजे भाइटे खे बि उन बीमारीअ जो असरु थियो आहे। असां ग़रीब घराणे सां तालुक़ रखंदड़ आहियूं, उन करे इस्पताल जो एतिरो ख़र्चु बर्दाश्त नथा करे सघूं। डॉक्टर ने इलाज लाइ 75 लख रुपया घुरिया आहिनि। जिगर जी ट्रांसप्लांटेशन लाइ जेका तमामु वॾी रक़म आहे। असां सिंध जे साञा वंद धुरिन ऐं आला अमलदार तक जे MPA नवाब तैमूर टालपुर ऐं MNA नवाब यूसुफ टालपुर सिंध जे वॾे वज़ीर सैयद मुराद अली शाह खे अपील था कयूं त असां मिसकिननि जी मदद कई वञे ऐं सरकारी ख़र्च ते इलाज करायो वञे, असांजे बचे जी ज़िंदगी बचाए वञे। रिपोर्टर अमीन चांडियो, हक़ सच न्यूज़।